अच्छा, गुलाबी साड़ी ले डांसर के बुलाई दे बाबू। अच्छा, डांस का दिखा हजो डांस होके चाहिए। तो फिलहाल अखन गीत और संगीत कर बात है, लेकिन बात ऐसा है कि जब आप लाल साड़ी और लाल बिंदी लगाते हैं तो माँ कसम एम्बुलेंस नजर आते हैं। जब साड़ी कर बात हो तो साड़ी वाला शायरी एगो छोटा सा होके चाहिए। छोटना जी, उप छोटू जी, what are doing man, any problem? चश्मा लगाइए ना, क्या नाम है? फिर सुबह हमको मत कहिएगा मामा आंख लाल हो गया, आंख मत थूर दीजिए कह के, नहीं ना कोई दिक्कत कहे ना कि जब आप लाल साड़ी और लाल बिंदी लगाते हैं तो माँ कसम एम्बुलेंस नजर आते हैं, और एम्बुलेंस तो घायल को ले जाता है लेकिन आप डायरेक्ट घायल कर जाते हैं। चलू, बहुत बहुत धन्यवाद। अंतिम दौर होवी, अंतिम पेशकश होवी, उकर बाद गोठिया वाला ही सूरज कुमार जी कर दुगो गीत, उकर बाद फिर से हमारे गोठिया वाला ही हमरे कर डांस का दौर में। धन्यवाद। चलू एक बार फिर से प्रेम दिया सुर सर का ग्रुप कर साथ जोड़े लागी हमारे मान मिसेज चिंता देवी जी कर खूबसूरत आवाज के साथ। धन्यवाद। गुलाबी साड़ी कर फरमाइश है बाबू लाडोर मुस्कान कर सारा ग्रुप, अगर तैयार हो भाई तो थोड़ा सा मंच में आवे। अच्छा कोई बात नहीं। देखो हाँ, ये गुलाबी साड़ी कर एक्टर महोदया बाबू लाडो और सारा इनकर ग्रुप आज अपने मन कर बीच में मौजूद है। गुलाबी साड़ी में हमारे यह डांस मन यह डांस कर रहे हैं बाबू मने, बहुत सुंदर अपन कला के सजा है और अपने मन कर दुआ धर्म से आज 6-7 मिलियन गेलक गाना कर, बहुत खुश कर बात है। दर्शक भाई बहन से इतना प्यार और दुलाल मिलेला तो अच्छा लागेला। यह मन हका एक बार जोरदार ही मन कर नाम से जोरदार ताली होवे चाहिए एक बार। और गायिका हमरे कर बीच में मौजूद भी हैं साथ साथ। चलो आज के साथ ओरिजिनल वाला गीत, ओरिजिनल वाला डांस कर साथ ही वाला गीत होवे लगे। धन्यवाद। जोड़ा थी फिर से मिसेज चिंता देवी जी के। धन्यवाद। तो कभी प्रेम दिया के भुलाई के रखे, दिया कभी बूझ नहीं सकेला। यह प्रेम के देवब कार्यक्रम तो हमरे मन के लेके आवी एकदम ओरिजिनल ओरिजिनल आदमी के। देखो ओरिजिनल डांस कर रहे हैं, ओरिजिनल हम गाही। गुलाबी साड़ी लाली लाल रोड में चोना धकड़वा, क्या बात है। क्या बात है।